अयोध्यापुरी में राज करत हे, रावण ला मार दीन। कइसे? अउ अयोध्यापुरी में राम अउ जानकी जी राज करत हे, हे नी? हाँ, राम राज, अउ दूसरा राजा राज करी तेला नी कहाय, लेकिन राम राज के उल्लेख हे वेद पुराण में। भगवान राज करी तेकर असन अउ दूसरा राजा थोरे कर सकथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राम बने हे, जानकी रानी बने हे, अयोध्यापुरी में सुंदर आनंद से समय बीतत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन के बात हे, राम सरकार आराम करत हे अउ सीता मैया चरण दबात हे। ओतकी जुवार कैलाश पर्वत में शिव जी बइठे हे, माला जाप करत ददा, इसने माला हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे, आधा रात होगे ददा, पार्वती कथे, एक कनिक भजन कीर्तन ल बंद करबो, भोजन पा ले तहन करत रबे। शिव जी कथे, पार्वती, लाख काम छोड़ के भोजन करव, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करव, हे नी? रहा, मोर मन होई तब खाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल उपरहा काम रथे, 1 घंटा सब परिवार ला भोजन करही, अपनो करही त 1 घंटा बर्तन भाड़ा मांजत लागथे। कइसे? पार्वती, भाई माता तो ए का, वहू ला सेवा करे लागही, गिरस्ती जीवन की। पार्वती कथे, आधा रात, रोज आधा रात हे दई एकर। खा ले, तहन जपत रथे, खात। शिव जी आंखी माला जाप करत हे। अब पति नी खाय त पत्नी थोरे खाही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, रहा मोर चेली बेटी का करत हे, देख लेथंव। तब पार्वती के ओकर चेली कोन हे? सीता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गौरी माता के पूजा करी तब राम सरकार ला प्राप्त होहे सीता जी। मन जाहि राजव मिलहि सो वर सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील सनेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सिय हिय हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल बाम अंग फड़कन लगे। आशीर्वाद दिस नी? हाँ, जा तोला कइसने पति मिलही? करुणा निधान सुजान शीला सनेह जानत राउरो। राम जी के नाम धर दिस गौरी माता, करुणा निधान। सीता जी वो नाम ला पकड़े हे, काकर? राम जी के। राम जी नी कहाय, प्राइवेट नाम रखे रहिस हे, कोन ह? सीता जी ह। अपन, हे नी, पति देवता के का कहाय? सुनत हो करुणा निधान। कभी भी राम जी कहिके नी किहिस हो, का किहिस? करुणा निधान। ये करुणा निधान नाम कोन धरे हे? राम जी के गौरी माता। करुणा निधान सुजान शील। ये बात। त सीता जी करुणा निधान कहाय, देखव कइसे? अउ सीता जी ला सीता जी थोरे कहाय, राम जी का कहाय? सुनत हस प्रिया? ये प्राइवेट नाम हे, तहू मन अपन अपन प्राइवेट नाम रखव, तब ठिकाना परही। त आजकल तो गड़बड़ हे, कवा रंग रंग के नाम हे, हे नी? प्रिया, काबर प्रिया च नहीं हे त काला वो बने बोलही, हे नी? ओकर ऊपर करुणा च नहीं हे, कहाँ करुणा निधान कही? करुणा निधान। सीता जी पूजा करिस गौरी के, राम ल पागे। रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे। सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही वा। उदाहरण हे भाई, तुंहर गाँव के नी कहंव दाई हो। जो इच्छा करबे तेल पूर्ण करथे भगवान। अउ जोड़ी जांवर बनाना काम शिव जी अउ पार्वती ही मन जोड़ी जांवर बनाथे, अउ दूसरा देवता ठेका नी ले। अउ ते बजरंग बली कर जाके कबे, हे बजरंग बली मोर बर छोकरी खोज दे, एक गदा दिही तो ददा नी बांचस। वो बाल ब्रह्मचारी तोर बर टूरी खोजे जाही हो। राम से मिला दे कबे त मिला दे। सब देवता के अलग-अलग डिपार्टमेंट हे भाई, मैं बता देत। कइसे? राम से मिला दे कबे त हनुमान जी के चरण ल पकड़, तुलसीदास ल मिलइस नी। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर बिहाव करना हे त शिव जी के आराधना करव, हे नी? त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरा परत ले, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा शिव जी, ओकर असन कोई पुरुष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, मन इच्छा पत्नी मिलत हे, बोल बम, हे नी, 12 बरस ले तुमन पूजा करत हो शिव जी के, गौरी माता के, हे नी? हाँ, राम कृष्ण असन पति मिलत हे। ये त जोड़ी जांवर बनाए काम ओकरे ददा, शिव जी अउ पार्वती के, हे नी? त चेली बेटी का करत देख लेथव, त सीता जी चरण दबात हे काकर? राम सरकार के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम सरकार के चरण दबाइस अउ शयन करे हे। गौरी माता कथे, दुनिया म मोला जानथे दई, त आज एक ठन लीला रचहूं कहिके सीता जी ल सपना देखाय बर योग माया ल बलाय लगे। ध्यान लगा कथा सुनव, ये टीवी में भी नहीं दे, ये दूसरा रामायण के कथा, ये रामायण में नहीं, रामचरित मानस में, है नी? एकर सेती ध्यान लगा के सुनव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। योग माया ल बलाय लगे, योग माया, योग माया, अउ तोरा चली आना, तोरा चली आना। काम को बनाना, काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर काम को बनाना, काम को बनाना। प्रकट हो गे योग माया मैया, योग माया महामाया। हाँ, प्रणाम दीदी कथे, शिव जी आंखी मूंदे। हाँ, अउ दीदी घर वाला ल का कबे? कोन जीजा कथे ते? तोरे जीजा मार खा का हे का? हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो। कइसे? दीदी भांटो। ते रोज जीजा कहाथस, एक दिन ओला भांटो कहि दे, ये भांटो सट ले आ जाय। काय के रे? कथे भांटो इसने कबे यही कही हो। दीदी अउ भांटो, हमर छत्तीसगढ़ी म अब्बड़ फायदा। हाँ, आजकल उसने कहाथन, जीजा, जीजा, नी जिए, मरही तोर बबा नी बाचे। कथे अमर खा का हे का? मरना हे तेला जीजा, जीजा कहि प्रेशर करबे ते। कइसे? दीदी अउ भांटो। कइसे? शिव जी ल प्रणाम करे लगे, प्रणाम भांटो कथे रे, आधा रात के भांटो कहू या कोने ददा? बट ले देखी त योग माया, कइसे आय हे? अब दीदी बलाय हे त हाँ, त ओकरे से निपट, मोर भजन कीर्तन ल झन बिगाड़। काबर बलाय हे दीदी? कहे लगे बहिनी, दुनिया म मोला जानथे, त एक काम कर, मोर चेली बेटी हे सीता जी, अयोध्यापुरी में, त जाके ओला सपना देखा देते या। त का सपना दीदी? कहे लगे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर। कई जोजन ले सुगंध देथे, ये सपना ल देखाबे, वो फूल ल प्राप्त करे बर ओकर मन में तृष्णा जाग जाय, बस, तहन ओ पार लीला बन जाही। योग माया अंतर ध्यान होगे, अयोध्यापुरी पहुंचे लगे ददा। तब वो तो पलक झपकते, हाँ, देवी देवता मन के पावर हे ददा। तब महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आइन तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आइन तोर दुआर। सुते रहा राम जी अउ सीता जी, हाथ ले अइसे करिस ददा, सपना देखात हे। हाँ, एक दो थ्री, 50 दो मरी कही, कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर दिन मान नी दिखत हे वो। Are you comedy me? अउ अंधियार में दिखतिस हो। कइसे? सीता जी सपना दिखे लग गे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर महर महर। सपना देखा दिस, योग माया अंतर ध्यान होगे, अउ सपना देखत देखत एकर निद्रा जाग गे गा। सीता जी कथे, "अई, ये घात सुंदर फूल हे दई, अउ ये फूल ल मैं मंगवा के रहूं, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, अउ कई जोजन ले सुगंध देथे ना, वो फूल ल मैं प्राप्त करके रहूं, कइसे करांव?" त राम सरकार सुते हे, चरण ल पकड़ लिस, उठात हे। देखव, पति ल उठाना हे तब कइसे उठाना हे? कइसे? चरण ल पकड़ के। आजकल कहाँ पाबे? अच्छा सुते रही तेला हुदर देथव। खेत डहर नी जास, रात दिन एकर सुतई परई हे, ठीक हे। अब बिहनिया ल हुदर देबे तो चाह पी, सुसवा खेत डहर जाथे, चाह पी डारे फलाना कथे, काला यार बिहनिया ल झंझट दे। वो सुते ल परन देन कही, पति देवता हे, अउ ओला उठाना हे, चरण ल पकड़ के उठा। त राम सरकार के चरण पकड़ लिस, कोन हा? सीता जी। तब, हे नी, भगवान के चरण ल पकड़ के उठाय लगे, "प्रभु, उठो ना।" राम सरकार कथे, "आधा रात के काबर उठात हस हो?" कथे, "हम सपना सपनाय हन दई।" का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल कइसनो करके मंगा देते। राम सरकार कथे, "आधा रात के अभी कोन ल भेजहूं? सुत जा, बिहनिया बताबे," किहिस। कइसे? राम सरकार सुत गे, अउ सीता जी के नींद नी परे, काबर तृष्णा हे ना, कोई चीज ल प्राप्त करे के मन में इच्छा रथे ना, हाँ, सोचबे तहन रात भर नींद नी परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी के नींद पर गे, नाक बाजत हे, भगवान ल नींद रख का कभी, वो तो पलक झपकते नींद, हाँ, पर गे ददा, हव, अउ छोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे। डोकरा मन के, अउ काबर घोला जा रथे ओकर नाक। डोकरा मन के घटारारा भरर, घटारारा भरर कही। माता मन कई झन गारी देथे, कई झन हुदर देथे, अइसे नहीं सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रहिबे दई, एकर घटारारा फरारारा मरत रहे। हव, जवनहा मन के अटकथे, अइसे कथे उंकर, काबर उंकर में कार्बन आ जाथे गा। अब तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमी मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, एकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनिपिटिक, सिनिपिटिक कहिता। अउ दूसरा नंबर के संगीन, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे मऊ त कति ल हवा जाही। छेकानी जाथे का? फूली नथली, बाइक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हाईवे रोड हे दादा, हमर पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी के नींद नी परिस, राम जी सुते हे, रात भर नींद नी परिस गा। होत बिहनिया सीता जी स्नान ध्यान करिस, राम जी स्नान ध्यान करे हे, माला जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतके जुवार सीता पहुंच गे, प्रणाम करिस। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम प्रभु, कथे सीता, काली रात के बतात रहे, का बात हे वो? कथे हम सपना सपनाए हन प्रभु। का सपना हे? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते। राम सरकार कथे, का के रूख? कथे सोन्ना के। मैं 14 साल बनवास में रहेंव, लेकिन वो पिकी नहीं फूटे रहिस सोन के। सोन के कहीं पेड़ होही? कइसे? अउ दूसरा रूख के खांधी, सोन के पेड़ औरा, वो पेड़ ह सोन के, हे नी? हाँ, अउ दूसरा रूख के खांधी, अउ दूसरा रूख के खांधी, त पान ह तो ओकरे होना चाहिए ना, त बेल के पान लगे, खांधी दूसरा के अउ पान ह बेल के। हाँ, अउ हीरा मोती मूंगा कथन ते फरे, मूंगा के फर। कइसे? लदालद। अउ फूल फूले ते कई जोजन ले सुगंध देथे, कई किलोमीटर ले। सीता जी ल कथे, वो फूल फूल नहीं होय, जी के जंजाल हे, वो भोरहा मत रबे ते। छोड़ दे। 14 साल बनवास गेन ते पिकी नहीं फूटे रहिसे, सोन के रूख होही तेल छोड़ही कोन हो? अभी तुंहर काकरो घर सोन के रूख जाग गे हे कही, गांव भर के खेदा कर डारही वो घर वाला। कइसे? अतकी बड़ खिनवा हे, तेकर बर कतका तमाशा होत रथे, कतका डकैती होथे, चोरी चंडाली। कइसे? हाँ, नानचिन खिनवा पहिरी ते माता मन के, हम बने बइठ, कहाँ चो जाबे का? मैं घबरा गे रहेंव, उठाथे ते कही। नानचन सोन पहिरी त माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन अइसे ढांकही, अइसे गप गप ले, अउ नावा खिनवा पहिरे रही ते दिन अइसे करथे, अइसे। एला देखही दई कहे, पानी जाही तऊ हलाथे। अई कतका किया नावा झुमका ह, काला बताबे बहिनी, आगी लगत कीरा परत ते। आगी लगत तेल ते कार पहिरत। कइसे? कोई भी चीज ले भगवान में समर्पण कराओ अउ चढ़ा देबे नी, तहन कष्ट नी होय। वो भगवान के वो अर्पण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महर महर। कई जोजन ले सुगंध देथे किहिस ना, तब कहे लगे सीता, वो फूल फूल नहीं होय, जी के जंजाल। अउ जे बीर गिन ते मन आज ले वापस नहीं आई, मौत के मुंह में चल देथे। कहे लगे प्रभु, त वो फूल मंगवा देते, मैं नहीं मंगवा सकंव वो। आई, त वह सात समुंदर पार मोला लंका लेग गे रिहिस रावण, ते ह तिहां विजय पाके मोला लान डारे। त वो फूल ल नी लाने सकबे वो, ते सबले बड़े देवता, तब दुनिया के देवता। ये ताली बजान ढोलक ल फोड़ दिही हे, सब ल ताली बजाना हे। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। शक्ति ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। ये सबले बड़े देवता अस महाराज, कहे लगे, हाँ, मोला मर्यादा पुरुषोत्तम कथे सीता, जे काम ला भगत करही, वो काम ला मैं नी करंव, अउ जे काम ला मैं करहूं, तेल भगत नी करे, हे नी? त कोन लान सकथे महाराज? कथे दुनिया में तीन ठन चीज में विजय पाए हे ना, उही बीर ओला लान सकथे। हाँ, त का का चीज में? कथे नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद में विजय पाए हे, भूख में विजय अउ नारी में विजय पाए हे। ये तीनों चीज में विजय पा गे ना, उही बीर हा वो फूल ल लान सकथे। त ते नी पाएस महाराज? कथे हाँ, मैं त नंबर एक के भूखर्रा हूँ किहिस भगवान। बिहनिया मंदिर वाला में महात्मा मन, हाँ, भोग लगात हे, उहाँ, हाँ, भोजन पात हंव, है नी? 12 बजे ते भोजन बनाथस, उहाँ खात हंव, है नी? एकरे सेती सबरी के बोइर नी बाँचिस मोर मारे। त नींद में, हाँ, 12 बजे पट बंद हो जाथे, त मंदिर में शयन करथों, रात में अयोध्यापुरी में शयन करथों। अउ नारी में कथे, नारी में घलोक विजय नहीं पाएंव। 14 बरस मोला बनवास हो रही, तोला नहीं हो रहिस हे, लेकिन तहूँ लेग गेंव, त कहाँ विजय पाएंव? कइसे? त कोन विजय पाए महाराज? ते नहीं पाए त दुनिया में कोन कथे? एके झन बीर, तोर मंझला देवर लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद, नारी अउ भूख, ये तीनों में विजय पाए हे वो। कइसे? 14 साल ले सुतबे नहीं करे गा बिचारा। सीता जी अउ राम जी बर आसन लगा दे अउ लखन लाल रचरचात ले कनपट के जात ले बान धनुष धर के रात भर बइठे रहय। 14 साल ले नहीं सुतिस। सबो के सबो सुतही त बघवा चितवा तीर दिही गा। जंगल के बात हे, राक्षस मन के राज हे। कइसे? त लखन लाल 14 साल ले सुतेच नहीं, न भोजन नहीं पइस वो। हाँ, तब सबरी माता के बोइर ल घलोक नहीं खाइस। अरे भूखे नहीं हे तब कतको वो देते हो, खाबे नहीं करे वो। लखन लाल कथे, दाई, इही ल दे दे, मैं नहीं पाऊँ। हाँ, मोर परत हे, 14 साल ले भोजन ही नहीं पाए हे। कइसे? अउ नारी में विजय पाइस लखन लाल। कइसे? सीता जी जब बनवास बर राम अउ लक्ष्मण सीता जी जात रहय ना, त उर्मिला किहिस, हाँ, हमू जाबो कथे। कहाँ जाबे ते? मैं उहाँ भैया अउ भाभी के सेवा करे ल जात हों, अउ ते माता पिता मन के सेवा करबे। हाँ, राम जी बिना माता मन नहीं खाही, त कोन खवाही? त दीदी घलो, दीदी जात हे, तहू चल देबे। सोच भाई, इहाँ रहे रखी सोगा। उर्मिला सती नारी ए। कइसे? उर्मिला कथे, का होइस प्रभु? ते उहाँ सेवा करबे, त मैं इहाँ सेवा करहूँ अयोध्यापुरी में। कइसे? अब जात हस ते आरती जला लेथों किहिस नी, आरती जलात ले बनात ले लखन लाल निकल गे, आरती करन नी दिस उर्मिला ला। काबर? ये आरती करही तहन रोही, अउ रोही तहन, हाँ, बड़े बड़े वीर मन फेल हो जाथे, माता मन रो देथे ते। हैं? मान लो बिलासपुर जाना हे, निकलत हे, लइका मन पढ़े ल चल दीन, है नी, दुई दुआ पति पत्नी हे, अब ये बिलासपुर बर निकलत हे गाड़ी धर के, ओतकी जुआर रो दिही माता मन, ये सब झन जाव, अब हम एक झन रे रबो इहाँ। अइसे किहिस नी, वो मोटरसाइकिल निकलत रहिथे, वो भीतरा दी, भाई, के नहीं जांव कही। माता मन में पावर हे, हैं? उर्मिला ल जानत रहिस हे, आरती करही अउ रोही। 14 साल में आपके बिना कइसे रहूं कहिके, अउ रोही तहन राम अउ माया एके संघरा नी मिले ददा। तेकर ले एला आरतीच करन नी देंव कहिके लखन लाल निकल गे। उर्मिला कथे, प्रभु, आरती मोला करन नी दे, त महूं प्रतिज्ञा करत हंव, 14 साल बाद ते आबे ना, त इही जोत में तोर स्वागत आरती करहूं। उही जोत तग जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। उही 14 साल वो जोत जले रहिसे, तब लखन लाल ला शक्ति लग गे ना, तभो ओला असर नी करिस। काबर? शक्ति लगना कोई मामूली बात हे? ये दुनिया में सबले बड़े, हाँ, अस कहे तेकरे नाम शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही शक्ति के जोत जलत हे, त उही शक्ति ओला घात थोरे पहुंचही। हाँ, ये बात हे ददा। तब लखन लाल के सांस फिर गे, नहीं तो शक्ति लग गे ते बड़े बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी म पावर हे, एकरे सेती आप मन ला सती नारी कथे। कइसे? हाँ, शक्ति बान घलो कही नी, त पति प्राण बांच सकथे, ते है नी? से करबे तब काला बांचही वो, ओकर बबा नी बांचे। माता मन के पहिली ये बंदना हे, तोर मुर्दा रेंगे कथे। वो घुसिया गे नहीं त समझ जा, वो डायरेक्ट आखिरी पॉइंट में जाथे मन। हमन छोकरा मन तो कहीं राहपट फाहपट वाला, चाय चाय दे देबे, लेकिन ये मन हे, ये मन घुसिया गे त आखिरी ते कहींच नी कर सकत, तोर मुर्दा च रेंगे कहीं। अब मुर्दा रेंगही त अउ का करही वो? कहीं करे सकथे? पहिली बंदना हे माता मन के। अब एला फोरथे, अब इही मन सके हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर, है नी? हाँ, दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अब माता मन के 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक समझथे, अब फूटना हे रे कही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर उर्मिला जोत जलाय लग गे, नारी घलोक विजय पा गे, नींद नारी अउ भूख। त लखन लाल भर नान सकथे वो, वो फूल ल किहिस ना, तब कहे लग गे, त कहि देवन महाराज कथे, मैं नी कहा मोर भाई, मोर सेती लखन लाल 14 बरस बनवास भोगे। है नी? ते का, नी कबो दई, हमर बेटा बरोबर देवर हे ते, हमर बात ल नी मानी। अइसे किहिस अउ सीता जी चले लग गे कहाँ? लखन लाल के कक्ष में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्मिला माता भोजन दे हे, अउ भोजन दे हे, अउ धुंकत हे गा। ए दे, कभी भी माता मन भोजन देथव ना, हाँ, त मांगे के जरूरत मत पड़े। कइसे? भात नइ हे, भात नान, दार नइ हे, दार नान, साग नइ हे, साग नान, पानी नइ हे, उलद, त कहाँ पाबे आजकल? बड़े भात ल दे दिस अउ मोबाइल ल धर के छत में चघ गे। हेलो, क्या सब्जी है? अब ये चिल्लात हे, दार देना या। वो भिखमंगा हे, वो ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ होगे ना। अइसन मत कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।